जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गुड मॉर्निंग। आज के मौसम ना सुहाना है, कितना सुकून भरे जिंदगी लगत। इतना दिन बाद बारिश होवत हे, एकदम मजा आथे। देखो, ए दे, मस्त बारिश होवत हे। मौसम आज सुबह से बारिश होवत हे, 5 बजे से। सुकून लगत हे एकदम आज। कैसे बाबू? ए तरफ नाश्ता पार्टी होवत हे दे, रोटी सब्जी। क्या क्या खा रहे हो बाबू? चलो एक बार दादी के साथ खाओ, एक बार दादा के साथ खाओ। चलो, खा के बताओ। हलवा खा रहे हैं, रोटी खा रहे हैं, सब्जी। और और बाबू नहा लिए। आज अच्छा लग रहा है, बारिश हो रहा है तो, है ना? बहुत अच्छा लग रहा है। एकदम सुकून। एकदम सुकून लगत आज। आज तो इतना फ्री जिंदगी जिए ना। 3 साल में पहली बार है घर में। कोई नहीं आए। कोनो नहीं आए किसके। एती भले झांकत बा, एती भले झांकत। ये दे, एती बर झांकत हे। कैसे लगत तोला बारिश हुआ बहुत दिन बाद का? मस्त लगत हे। एकदम अच्छा लगत ना? हम तो सुते रहे, अभी उठन। सुबह सुबह टाइम हरे, मस्त लगत मौसम एकदम सुहाना। मंदिर अभी इनकम्प्लीट हवे, लेंटर बस होए, गुम्बज बनना बाकी है अभी। तो संगवारी हो, नाश्ता वगैरह तो बन चुके हैं, मम्मी पापा दे भी दे हों। अब मैं ह खाना के तैयारी करत हूँ, महूँ खाहूँ। सूजी बने रहिस कल के, रोटी सब्जी भी खाहूँ थोड़ा देर में। चावल सब्जी चढ़ा देत हूँ, बना देत हूँ, ओकर बाद खाहूँ। मौसम ना वाकई में आज बहुत अच्छा है। आप मन के तरफ बारिश होत कि नहीं, तेला कमेंट करके जरूर बताओ। मिलता है थोड़ा देर के बाद में। तो संगवारी हो, शाम के नाश्ता में बड़ा बने हे ये दे। आज हमारे यहाँ उड़द दाल के बड़ा। पापा के लिए रखा है, ये लो खाओ, टेस्ट करके बताओ। ये देखो, अपन अपन स्टाइल से अलग अलग दोनों झन बनावत हैं। एला मैं बनाए हूँ, ये मैं सोडा नहीं डाले हूँ, कड़ा रहिथे ना, सोडा नहीं डाल देते हैं। और ये बिना छिलका ले दाल के हवे, तेकर सेती। और ये मैदा, बेसन, सोडा वाले हरे। कौन बड़ा अच्छा लगत बताओ? सोडा वाले के बिना सासू माँ वाले कि बहू वाले? सासू माँ वाले, ओला मत बता ना, कौन सासू माँ है, कौन बहू है तेला। लेकिन कौन वाले बड़ा अच्छा लगत तेला बता। सोडा डालबे त नरम होही। हाँ। नहीं डालबे त कड़ा होही। वो एकदम कड़ा कड़ा दिखत हे। अब चिखवाए होती तो चिखवा देते तेरे मोबाइल में। मोबाइल में चीख के बताऊँ कौन अच्छा बना है। बना ली हूँ बेटा, मैं बना ली हूँ। वो नरम हो इसके लिए देख के नरम है। यार। मैं खा के मोर पेट भर गया। नहीं खा सकते। और एक तरफ चाय भी बना है। ये बेचारा हा कंट्रोवर्सी में फंसे। सासू बनाए तेनो खाथे, बहू बनाए तेनो खाथे। और बना तीन ठो, सब बना के। और तेला नहीं खाना है। हाँ। तब वो खाथे जबरदस्ती। मैं माँ हाथ के खाहूँ तो बाई मेर गाली खाहूँ। और बाई के ना, बाई हाथ के खाहूँ तो होटल के खाई, कैसे खाते होटल के ना? होटल के तो बड़ा मोबाइल में पटक दी से। भाई हो, हालत खराब हो गई गर्मी के मारे। आज मौसम अच्छा है कि दाल ला भिगा दे रहे, बड़ा बनाबो ऐसे ही के। तो शाम कन बड़ा बना के चाय बना दे। हैं? इसमें गुलाब जामुन है क्या? है ना? है, है। हाँ? हाँ। वो वाले नो है, वही। नहीं, वही तो है। कितना है? नहीं पता। खा लो ना। खा लो, खा लो। कौन खाए? मैं नहीं खाई हूँ, मैं तो उसी दिन बस खाई थी। हाँ, खा लो। रुको ना, तो चाय बना के आती हूँ। खा ली। राजनांदगांव से खाहूँ ना तो। एक हर लाए, एक ठन चीज लगे पेट भरे की, एक कनिक मना कर देबे ना, बाद में खाहूँ तो गुस्सिया जाथे। मोर लाल नहीं खावा, सब मइके लाके तेल कैसे खा? बस नहीं। आज एकर सच्चाई पता चला संगवारी हो, मजाक करथे। मइके लाही ना, पैरा भूसा मिला ही ना, तब वो खा दी। पैरा भूसा थोड़ी ना लाही तू। ला देते हैं। मैं गाय बइला हरंव ते पैरा भूसा ल खाहूँ, ऐसे बात करत हो। तो बता दे संगवारी हो। हाँ। हाँ, थोड़ा सोडा भी गीला करके। तो बन के तैयार हो गए फाइनली बड़ा। अब चलो फिर पार्टी करथन बड़ा के। मौसम काफी ज्यादा सुहाना है, दिन भर बारिश हो रही है। तो पार्टी शुरू हुई है। ये दू ठन गुलाब जामुन अच्छे, लेकिन एकदम अच्छा लगिस ना गुलाब जामुन। लेकिन ये कैसे हो गया यार एकदम? फ्रिज में रखा रखे। कुछ नहीं होय। हार्ड हो गए एकदम। हाँ, ओमा तो, ओमन तो फ्रिज में रखे रहत होही, नहीं रखे? इसको थोड़ा देर बाहर में रखता हूँ, फिर नॉर्मल आ जाएगा। ये तरफ बड़ा अभी सेकावत हे, अतका कन बन चुके हे। और ये दो, वो पापा वो एक खा डलिस, खावत होती। चलो, हम मन खा लेथन, ओकर बाद मिलथन। हमन नहीं, तैं खाबे। हम तो नहीं खावन बड़ा। तो खाही नहीं का पापा? हाँ बेटा। वो खाना में ज्यादा मत दे। केकड़ा। इसका आँख कैसे हो रहा बाबू? नहीं ला सकता पकड़ के इसको, डर लगता है मेरे को। तो संगवारी हो, शाम के मजा लेथन, हम मन टहलथन, एकदम मस्त लगत मौसम ह। और गर्मी इतना ज्यादा हो गई ना, क्या मस्त पानी गिराइस भगवान ह। पूरा हमर घर के आसपास पूरा तालाब बन चुके हे, ये देखो पूरा पानी भरे हुए हे, गदगद ले पानी भर के पूरा। देखे, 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 डबरा हे। ऐसे गड्ढा हो गया, चूहा उहा पड़ गया। बाप रे, कितना गर्मी। फिर भी हवा है अभी उमस, लेकिन ठीक है, जैसे भी है। सड़क मन मस्त क्लीन हो गए एकदम। चल, नहीं जावन अभी, अब्बड़ गाड़ी चल, एक टहलबो। अबे 4 महीना बरसात के निकलत ले कुछ काम नहीं हो। किसी काटल। खेत खार वाले मन खेत वाले मन बर ठीक हे। खेत खार वाले मन चिखला में करथे। अउ ओमन ला नहीं डर नहीं लगत होही सांप बिच्छू के। ओमन चिखला में काम करथे, ओमन। चिखला में काम कर डरथे, ओमन ला सांप बिच्छू ला अपन दोस्त बना डरे। अउ हमन एक कनी निकलबो त, हाँ? सगा? हाँ? बुद्धू बना दस? वो ले गाय मन आवत तेला कहाँ से? भैंसी मन आवत तेला कहाँ से? हाँ, नहीं सगा आवत, पानी निकालो। डर आ गया। तो ओमन गड्ढा में घुसी ओमन ह। बिक्कट झन भैंसी आवत तेला कहाँ से सगा आवत, पानी निकालो। अब तो जेसीबी बुला भी नहीं सकन। सब बने लगिस, पानी गिरिस त दिन भर गिरे हे, आज रात से गिरत, कल 5 बजे से। चलो, थोड़ा देर के बाद मिलथन संगवारी हो, दिया विया जला के। शाम के 7 बज गए हे, ठीक है। तो संगवारी हो, कल मैं आगे के वीडियो कंटिन्यू नहीं कर पाए रहेंव। दिया विया जलाए के बाद खाना वाना खा के सो गए रहेन। रात को तो टहले बर नहीं गे हन, काबर कि बारिश होवत रहिस हे और आज सुबह से ही भी बारिश होवत हे। तो ठीक है, आज के ब्लॉग छोटे मोटे रहिस हे, आप मन ला पसंद आए होही तो का करे पड़ी बाबू? लाइक, बहुत सारा कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो। वतका कन करेल की बता दे, हम भाग गए। मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में। बाय बाय, टेक केयर। मजेदार बनत नहीं है। आजकल इसने घर में काम चलाओ ब्लॉग बनाते हैं। घर में काम चलाओ, वो रिदम में, वो लय में जो ब्लॉग पहले आते थे, उस टाइप के आते नहीं है। सुस्त हो गए हैं, जबकि पानी गिरिस तो अच्छा एनर्जी के साथ बनाना रहिस हे। अब घूमे फिरे वगैरह हमन जाबे ना, हाँ, बाहर चल बाहर, बाहर जाबे ना तो थोड़ा से थकावट हो गई रहिस हे। रात रात के आबे तहन थकावट हो जाथे, तहन दूसरा दिन से रूटीन खराब हो जाथे पूरा। हमन लोगों भी शादी में जाना है, लेकिन सोचबो। थोड़ा से दिक्कत है अभी। चलो ठीक है संगवारी हो, मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय बाय।